अस्सलाम वालेकुम। मोहम्मद सिद्दीक मिठवर बाबा आला उमेदू असराटो में घना तवा बालीम इंसान न गर्मी सही सके न सर्दी सहे करम कर करीम। उमेदू असराटो में घना तवा बालीम इंसान न गर्मी सही सके न सर्दी सही सके करम कर करीम। वास्ते नूरुल हुदा जे नाफिया कुल दे तूं सलीम अजबर गॾियाड़ी पिया ॾिसजन हलीम। कॾहिं बरीअ में कॾहिं भाकुर में तूं मुकर रहीम। मुश्किल सभु आसान करे अव्वल आख़िर तोखे सभु आहे मालूम। ज़ालिम जे ज़ुल्म खां कूड़े खां बचाए तूं आहीं हकीम। मान शान मथां आहे तुंहिंजो सवलायूं आसानियूं करे तूं आहीं अज़ीम। सिधो रस्तो तूं ॾेखार हाडी ज़ाहिर बातिन तूं ई हलाई में। मौला मिठूअ जा नामुमकिन कम मुमकिन थियनि करिया सौ उमेदूं पुॼाई में। उमेदूं आसराटो में घणा तवा बालीम इंसान न गर्मी सही सघे न सर्दी सहे करम कर करीम।